छत्तीसगढ़िया क्रांति सेना का विरोध, व्यापारी द्वारा नकली खाद, नकली बीज और रासायनिक दवाई को जैविक बताकर किसान को बेचा जा रहा है, जिसके विरोध शांतिपूर्ण रूप से अवैध कारोबार को बंद कराने के लिए संगठन 2 अक्टूबर को जेल जाबो आंदोलन का आह्वान किया है, जिसकी जागरूकता के लिए छत्तीसगढ़िया क्रांति सेना बालोद के द्वारा जिला स्तरीय बैठक रखा गया। सेनानियों ने कहा कि छत्तीसगढ़िया किसान के ऊपर हो रहे अत्याचार के विरोध में हमेशा आवाज बुलंद करेंगे और जेल जाना हो तो जेल भी जाएंगे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानियों ने यह भी कहा कि हमारे पुरखा किसान थे और मैं भी एक किसान का बेटा हूँ। किसान के दर्द और कठिनाई से भली भांति वाकिफ हूँ। किसान ला माटी में माटी मिले बर लगथे, मेहनत कस कमर तोड़े ला लगथे। जो परप्रांतीय व्यापारी द्वारा नकली दवाई, नकली खातू के गोरख धंधा किसान को आत्महत्या करने पर मजबूर कर रही है। इस तरह ये गोरख धंधा अब छत्तीसगढ़ होने नहीं देंगे। सभी किसान और सर्व समाज को इस आंदोलन में समर्थन करने का आह्वान किया। आंदोलन पूर्ण रूप से संवैधानिक तरीके से प्रदेश पदाधिकारी के निर्देश में होने की बात कही है। जोहार छत्तीसगढ़। आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना जिला बालोद अपन संगठन विस्तार खातिर ये बैठक रखे गे रिहिस हे, जेमे संगठन विस्तार के साथ साथ छत्तीसगढ़ियावाद ला लेकर के छत्तीसगढ़ में होवत शोषण, अत्याचार और निम्न शिक्षा, निम्न चिकित्सा लेकर के भी आज काफ़ी कुछ गहन विचार होइस हे। और साथे साथ 2 तारीख के जेल जाबो आंदोलन चूँकि प्रदेश स्तरीय है, तो वो संबंध में भी हमला कैसे ढंग के समर्थन देना है, ये संबंध में पूरा सारगर्भित गोठ बात होइस हे। जोहार छत्तीसगढ़। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश स्तरीय 2 अक्टूबर के जेल जाबो आंदोलन के आयोजन रखे गए हे। ये आंदोलन मुख्य रूप से आज छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया किसान मन आत्महत्या करत हे और आत्महत्या के मुख्य वजह ये जतका भी कृषि केंद्र वाले परदेसिया मन हे, ते मन ह नकली खातू बेचत हे, नकली दवाई बेचत हे, नकली बीज बेचत हे, तेकर सेती ले यहाँ पे छत्तीसगढ़ किसान मन आत्महत्या करे बर मजबूर होथे। ये विषय में 2 अक्टूबर के प्रदेश स्तरीय जेल भरो आंदोलन करे जाथे। एमन जीएसटी तक चोरी करे जाथे और इही मन ला परदेसिया सरकार ह एमन ला संरक्षण देथे। हमर मन के ये मांग हे कि जतका नकली खातू और दवाई बेचइया मन के ऊपर आपराधिक प्रकरण करके एमन ला जेल भेजा जाए, यही हमर मन के मुख्य मांग हे। मैं छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश महामंत्री भूषण लाल साहू।